संगी हो, सीताराम। यहाँ देखत हो, यहाँ मोटरा ला मुड़ी म बोहे हो, त अभी के किस्सा ह का हो सकत हे? अरे, बंद मत करहू, आगे मत बढ़हू, इही करा रुके रहो। अइसन किस्सा आज तक नहीं सुने हूँ, मजेदार किस्सा, बचपन से लेके बड़े तक, छोटे से लेके बड़े तक, हर आदमी ये किस्सा में बड़ा मजा लेथे। अउ 2 मिनट के किस्सा हे जी, त ये किस्सा ला जरूर सुन लो। ये तइहा जमाना के किस्सा हे, वो जमाना के किस्सा हे, जब आजकल जैसे रेलगाड़ी नहीं रहिस हे, मोटर नहीं रहिस हे, फटफटी नहीं रहिस हे, जब आदमी मन पैदल आना जाना करें, आजकल असन बैग अउ झोला घलो नहीं रहिस हे। त ये देखो, ये दे गठरी में बांध के अपन बोहो के चले। अब मोर ये कपड़ा ह तो के चौबे के कपड़ा हे, लेकिन मोर जो पात्र हे, ओकर कपड़ा हर धोती अउ सलूखा रहिस हे, है नी? त लेकिन मैं ह इही कपड़ा म कहानी सुनाने वाला कथाकार बन के और कथावाचक बन के मैं हर आए हूँ। तो वो जमाना के बात हे, जब आदमी ज्यादातर पद यात्रा करय, कोई साधन नहीं रहे ओकर करा, साइकिल उकिल तको नहीं रहे, ककरो ककरो करा घोड़ा, हाथी, पालकी रहे। तो एक आदमी, एक राहगीर, एक रास्ता चलने वाला बेचारा, अउ घाम कटकटाए रहे, 11-12 बजे के, 1 बजे के घाम, जेठ महीना के एकदम घाम ह कटपटाए रहे। अब ओमे वो आदमी रेंगत हे, ओमे वो आदमी रेंगत हे, कैसे करों ददा, यहाँ चारों तरफ भांठाच भांठा दिखत हे, भांठा म घाम ह वह मनमाने चिलचिलावत हे, न कहीं पेड़ दिखय, न तरिया नदिया दिखय, न पानी नहीं दिखय, एक ठो म पानी नहीं हे, प्यास म नरेटी ह सुखावत हे, कहीं करा छइहा लेतेंव, कोनो पेड़ दिख जातिस, भूख म अलग पेट ह पोट पोट करत हे, कई दिन होगे रेंगत, घर ले धरे रहे ते खाए पिए के चीज ह सिरा गे ददा, अब कैसे करिहों समझ में नहीं आत हे। ऐसे करते करते वो जात रहिस हे, त थोड़ी धुरिहा म ओला एक ठक पेड़ दिख गे। त का कहना हे, मरते आदमी ल जैसे पानी मिल जाथे ना, तैसने वो पेड़ ला देखिस त ओमा नया जीवन आगे समझ लो, एकदम फुर्ती आगे। अउ जल्दी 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 रेंगिस, अउ जल्दी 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 रेंगिस, अउ एकदम पेड़ के खाल्हे में पहुंच गे, अउ पहुंच करके आराम से ओकरा ऐसे मजा के बैठ गे, ऐसे मजा के बैठ गे। आहा हा हा हा, कैसा 12-1 बजे के घाम, 2 बजे के घाम, अउ एकदम ठंडी हवा चलत रहे पेड़ के। अतना आनंद आगे, अतना आनंद आगे, अतना आनंद आगे ओला रस्ता चलोइया राहगीर ला। त वो कथे, "हे भगवान, पेड़ ला दे दे हे, बता दे हे भगवान, मोर प्राण बाँच गे, लेकिन खाए पिए के कुछू नहीं हे। एक ठन दतका बड़ खुरमी ह नहीं हे, ठेठरी ह नहीं हे, खा पी के सिरवा डारे, चीला ला खा पी के सिरवा डारे, जोरे रहिस हे बाई ह। अब हे भगवान, कहीं ले कुछू बने असन खाना मिल जातिस, कुछूच का।" अब खाना ला कुछूच कोन खाना चाही जी, मजबूरी म खाथे। बने असन बढ़िया मस्त थारी म सज के तरह तरह के पकवान, दाल भात, रोटी सब्जी, पूड़ी, खीर, चटनी, अचार, पापड़, ये सब चीज एकदम मिल जातिस ना, त एकर खा के मजा आ जातिस जी कके। त वो ओकर अइसने कहना होइस, अउ गर्र, ठक, अइसे उड़त आइस थारी एक ठन, अउ ठड़क ले ओकर माड़ गे। अब ओमा तरह तरह के रंग रंग के 56 व्यंजन ओमा भराए रहे जी। ये दादा, यहाँ का हे? ये तो कैसन खाना भगवान भेज दिस, मैं मांगे त भगवान, हे भगवान। अउ वो टूट परिस एकदम ओकर ऊपर, अउ खाए लगिस, अउ खाए, अउ मजा आगे, मजा आगे, मजा आगे। ठंडी ठंडी हवा चलत रहे, पेट म खाना ह जात रहे, अउ गिलास म, सोन के गिलास म पानी आगे रहे, ओला पियत रहे, अउ खात रहे, खात रहे, खात रहे, खा पी लिस तहां एकदम अड़ियाए लगिस जी। पेट भर गे एकदम, अइसे कके। तहां ले का होइस, कि अब ओला पेट भर खाथन त सुस्ती लगथे जी, मेवा मिष्ठान खाथन त अउ जादा, गदीलहा चीज खा देथन त अउ जादा सुस्ती लगथे। त ओला सुस्ती लगिस, अउ नींद लागत हे भगवान, सूतहूं त तो पहुंचे म बहुत देर हो जाही, एक कनी अइसे सूत जात हों, ढरक जात हों, तहां ले ओकर बाद रेंगहूं रस्ता, एक झपकी ले लेवत हों, एक झपकी। अइसे कहिके ओहर सूतिस जी, सूतिस, त वो सरसर सरसर हवा चलत रहे अउ पेट ह भर जाए रहे, त ओला एकदम नींद आगे। समझत हा? एकदम नींद आगे। अब एमा सूते हे, ए दे, अइसे गठरी ला मढ़ा के एमा अइसे ए दे सूते हे, अइसे सूतिस हे अउ फड़ाक से ओला नींद आगे जी, खा रहे त एकदम नाक बाजे लगिस। अइसे करके संगवारी हो, मनमाने सुतिस, तहाँ सुत के ओकर नींद ह अचानक खुलिस। नींद ह अचानक खुलिस, उठ के रटपटा गे, रटपटा के उठ गे। अउ कथे, "ये दादा, मैं मझनिया सूते रहें, अउ अतका जादा सूत गें के रात हो गे दादा। अब मैं कइसे करिहंव, अनजान जगह ए, रात हो गे, न कोनो संगी, न संगवारी, न आसपास, न कोनो बस्ती हे, न अउ काहीं हे। अइसन समय म कोनो भूत ऊत हर आही, रकसा परेत हर, अउ मोला टप ले धर के ले जाही, त कइसे करहूं ददा?" अइसे कहिस। त एक झन भूत ह ओती रहिस अउ टप ले ओला धर के उड़ गे, गए। त एकर मतलब ल समझव संगी हो, ओ पेड़ जेकर नीचे म ओहर रहिस हे, ओ पेड़ हरे कल्प वृक्ष। वो इत्तफाक से वो पेड़ ह रहिस हे कल्प वृक्ष, पहिली जमाना म होवय। त वो वृक्ष के खाल्हे म जो भी कल्पना करते, वो ह पूरा हो जाय। त जइसे ठंडी ठंडी हवा आत रहिस हे, त भूख लागत हे, खाना मिल जाय कहिस, त खाना मिल गे। बढ़िया सूत जाते हों कहिस, त हाँ, भुलात हों, पलंग आ गे। एक कनी ढरक लेते हों, आराम कर लेते हों, अइसे कहिस ना, तब मैं सोचे रहें गठरी म सुतिस कहिके, अब सुरता आत हे, पलंग आ गे सर्र ले, त वो पलंग म सुत गे, अउ पलंग म सुतिस, तहाँ ले ओला एकदम नींद आ गे जी, अइसा नींद आइस कि रथिया हो गे। तहाँ ले ओकर बाद उठिस अउ कहिस कि ददा, मैं एके झन पर गें, कोनो भूत ऊत आके मोला झन ले जाही, अइसे कहिके, त भूत हर आके ओला ले गे। माने वो पेड़ के नीचे जइसे कहू वइसने होथे, जइसे कल्पना करहू वइसने होथे। त वो पेड़ कल्प वृक्ष रहिस हे। कथे कि समुद्र मंथन होइस त 14 ठन रत्न निकलिस, ओमा के एक ठन कल्प वृक्ष रहिस हे, जेकर नीचे म जो कल्पना करो पूरा हो जाथे, त ओला स्वर्ग म लेगे इंद्र भगवान ह। अउ ये दुनिया म हकीकत म होथे कि नहीं, वइसन पेड़ हम नहीं जानन दादा। वइसन पेड़ होतिस त तो कोई भी आदमी दुनिया के सबसे बड़े ये हो जातिस धनवान, अउ अपन देश ल घलो पोठ धनवान बना डारतिस। लेकिन कल्पना ले कुछु नहीं होय भइया हो, ओला मेहनत करे ले कुछु होथे। त कल्पना के दुनिया म विचरण नहीं करना चाही बेकार के, ओला बल्कि सच करे के मेहनत म लगना चाहिए, कोशिश म लगना चाहिए। लेव, ई करा बिदा देव, सीताराम।